जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं प्रीति लहरे स्वागत करत हूँ आप मन के हमर एक नया व्लॉग म। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कैसे चलत हे, कमेंट में जरूर बताहू जी। अब भाव्या देखो संगवारी हो, अपन पापा के पीछे पीछे जावत हे। भाव्या बेटा, भाव्या, भाव्या, सुन ना, सुन ना, सुन ना, एक बात पूछूं। हमन कहाँ जाथन भाव्या? नहीं पता। चल, ओकर पापा जब संगवारी हो। कहाँ जाथन जी, बता जी। तो जाए के बाद पता चल। नहीं बतावा जी। नहीं बता देथन संगवारी हो, चलो। ए दे भाव्या रोए लग गे। संगवारी हो, हमन जाथन सीजी मूवी देखे बर। कौन से मूवी, आप मन ला तो पहली से पता हवय, लेकिन चलो चलथन। टिकट मिल जाही त देखबो भाई, अउ नहीं मिलही त का करबो, वापस आ जाबो। वैसे भी अभी हाउसफुल चलत हवे मूवी ह ना भाव्या। चलो चलथन शुरू करे बर। कहाँ? मया के कहानी। मोर शुरू हो जातिस मया के कहानी। देखत मोर कोती देख लेते रानी। बाय बाय करत हे। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। चलथन। देख सकत हो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ हवय। लगथे हमला टिकट नहीं मिले, कल आए लगी। कैसे भाव्या, टिकट नहीं मिले, कैसे करबो बेटा? हाँ? देखो भीड़ ला संगवारी हो, एकदम हाउसफुल, बहुत ज्यादा हाउसफुल। सबके सेल्फी चलत हवय। पहले टिकट ला करा लेथन, तेखर बाद मिलबो संगवारी हो। खुश तो बहुत हन, कहूँ नहीं मिली त उदास हो जाबो, उदास। व्लॉग में बने रहो। होगे हम दीवाना, तैं हो जा मोर दीवानी, एक घांव त मोर कोती देख लेते रानी। ले शुरू होगे मया के कहानी। आप अगर घर देखो ना, देखो ना साहब, चलो, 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 ठीक है, चलो, ठीक है, वर्मा, ए वर्मा। खबरदार कहूं ते ओकर टूरी नजर उठा देखेस ते, मोर ले बुरा कोनो नहीं होही। शर्मा तो हरे। शर्मा? ए दे। संगवारी हो, देख सकत हो, हमन ह मूवी देखे बर बैठ चुके हन। अउ आधा मूवी खत्म नहीं हो गए, पूरा आधा बचे हवय। अउ भाव्या बेटू ह सो गे हवय, देखो। अउ भाव्या के पापा ह बाहर गे हवय। अब बहुत अच्छा मूवी हवय, चलो मिलथन थोड़ा देर बाद, अभी मूवी के मजा ले लेथन। अब भाव्या ह तो सो गे हवय, बहुत टाइम से देखिस हवय संगवारी हो पिक्चर ए ह। टुकुर टुकुर देखत रहिस हे भाव्या ह। अभी सो गे हवय। के मुखिया श्री भूपेश बघेल ने इतना ही नहीं, यहाँ के ज्यादा से ज्यादा नागरिकों को योजना का लाभ मिल सके, इसलिए राज्य के समस्त 169 नगरीय निकायों में 195 श्री धन्वंतरी जेनरिक मेडिकल स्टोर्स खोले गए हैं। हाँ, जिंदाबाद। अच्छा मूवी है, बहुत अच्छा मूवी है संगवारी हो। रात के शो हरे तभो देखो बहुत भीड़ हवे, अभी इंटरवल होए हवे ना, तेखर वजह से सब झन चल दे हवे, त खाली खाली नजर आत हे। बहुत ज्यादा ही भीड़ हवे, हाउसफुल है, पूरा हाउसफुल। आप समुद्र मंथन से अवतरित हो, सबला अब भाव्या भी सो गए, आधा मूवी देखिस हे भाव्या, आधा बस सो गए। आज हमर मुखिया के कहानी, एक है दीवाना, एक है दीवानी, ले शुरू होगी मया के कहानी, ले शुरू होगी। देख सकते हो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ है। कैसा लगी जी? अंदर बाहर होय तो सीधा रे निकलत बाहर। अच्छा मूवी लगिस हे संगवारी हो। चला, थोड़ा देर बाद गोठियाबो, दीदी कहते हैं बहुत भीड़ हवे। भाभिया पी के संगवारी हो, आधा मूवी देखिस भाभिया, आधा बस हो गिस हे ना बेटा। गाहक सब उठ गिस। चल, कुछ मूवी के बारे में बता। सब झन के सेल्फी चलत हे संगवारी हो। अब नेक्स्ट शो में जाके सब। हमन तो देख के निकल चुके हैं। पिक्चर देख। सीजी मूवी जिंदाबाद, समझे? हाँ। बता ना जी, कैसे लगिस, कुछ बोला? अच्छा लगिस जी, अच्छा लगिस हे। काकर एक्टिंग सबसे ज्यादा अच्छा लगिस हे? सब झन के। सब झन के। खासकर, खासकर हीरो के। हीरो के जी, हीरो के चक्कर में ही मूवी देखे ला हन संगवारी हो हमन हा। हाँ। समझे? चल, चल। भैरा काका डायलॉग बोले। चलो, चलो, चलो। ये फोरी के। चल। चलो, संगवारी हो, चलो भाई। नहीं गिरा, नहीं गिरा, नहीं चलत हे। हैं? नहीं? नहीं चलत हे अभी। ना, नहीं चलत हे, बांधो के संगवारी हो। सीढ़िया ऊपर जाए वाला है। ऊपर जाए वाला है। हैं? ऊपर जाए वाला है। ऐसे का? तब वो चलथे ना का? अभी बंद हो गया हवय। बंद कर दो। मैं बहुत डराथा संगवारी हो ए वाला सीढ़िया भाई, डर लगथे मोला। चल जी, कुछ शॉपिंग करा दे। कति? कति जाबो? चल, सीढ़ी जाबो, सीढ़ी से। सीढ़ी से चलना भाई के। संगवारी हो, फुल पैसा वसूल मूवी लगिस हे भाई मोला तो। अउ आपो मन आओ, आपो मन देखो। कुछ बोल ना जी। हाँ, बोल अभी चल घर जाबो, अब हो गए, रात हो गए। हाँ। अउ का? देख, भागे ना, नींद आथे। देख, नींद में खुश हे समझे, बोला नींद नहीं आवत हे। ले, खांसी पकड़। खांसी पकड़ ले मोर। चल, कुछ खा के लाबो, घर पका ले। अंदर मम्मा नहीं जाओ, मोर नींद लगत हे। मैं कहीं करीब नहीं जाएगा। हाँ, आ बेटा, हमारे चलो, थोड़ा चला ना, घूमताबो। नहीं भाई, नहीं। चल ना। चलो, चलो, संगवारी हो, अभी सुपर मार्केट में जात हन, खाऊ खजेना ले बर भाभिया बर। मोर आवाजो बैठ गे तैसे लगथे। कुछ भी कहा, लेकिन वो एकदम झकाझक हे। सब कुछ अच्छा लगिस हे। देखो संगवारी हो। संगवारी हो, भाभी बर कतका कन खाऊ ले हन। पूरा बिस्किट, बिस्किट ले हन। पूरा बिस्किट ले हन, अजवानी ले हो। हाँ। मैं इधर मुर्रा ले, मुर्रा के तो है ना, का नाम जी, कथी? मूंग दाल जी। मूंग दाल ला जी। हाँ, बस अपन बच्चा बर चॉकलेट लिस हवय। चॉकलेट ले हवय, भाभिया घलो। का चीज? फ्री मा? हाँ, ये वाला फ्री हे। तो कामा पकड़ के? अब देखी हो। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो भाई। आप मन हा। लिफ्ट बंद हे, मस्त लिफ्ट में के रहिते ना। चॉकलेट के दीवानी ला देखो संगवारी हो, अपन चॉकलेट ला अपन पापा ला भी नहीं दिस हे भाई, है ना बेटा? चॉकलेट बहुत पसंद, देखो कैसे पकड़े हे, छूटा मत कहा दे। भैया हमार चॉकलेट खात खात घर जाथे संगवारी हो। कैसे भाभिया? बोला खवाई। अब डूबही पानी। ले बेटी, बहुत चॉकलेट खा है। हाथ धोवत हे। कपड़ा धोवत हे, हैं? ए दे, रेमटा हर आगे कपड़ा धोवत हे। दिन भर खेलही धूप म। ठीक से धो बेटी मुंह ला। पानी पिया वाला। पानी से नहीं भरन त कहाँ के पीही? हाँ, मुँह कान धोही अब संगवारी, देखा, ये दे, देख, ये दे। मुँह धोवत हे, एकर अम्मा धोइस त अपनो मुँह धोवों कहात हे। जूतू निकाल दे बेटी। गुड। ये दे गोड़ हाथ धोवात हे। चल बेटी, चल आ जा। ये दा आत हे मन ह। पानी दे दे ओला। कहाँ के मन सोही, देखा त अभी आटा सानत हे। अभी चूल्हा भी नहीं जले हुए लगथे मोला तो। जलत हे, जलत हे, जलत हे। नहीं चूरे हे। का सब्जी बनात हे मन ह? ये देख, खपला गे रहिस अभी। खेड़हा भाजी हे का? का हे, चुचुटिया? खेड़हा भाजी बिहान बना रहे। त संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हन मूवी देख के अपन घर। अउ मूवी बहुत अच्छा लगिस हे, जबरदस्त रहिस हे, सबके एक्टिंग मस्त लगिस हवय। अउ आपो मन जाओ अउ मूवी देख के आओ, मूवी के मजा लो। दारा काका जिंदाबाद। निपोरी फेमस डायलॉग के, अमलेश नागेश भैया के फेमस डायलॉग। अउ बड़े पर्दा में देखबो ना, देखे हन ना संगवारी हो, तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। मतलब खास तो हमन हा अमलेश नागेश भैया के वजह से ही मूवी देखे ल गे रहेन, काबर वो हीरो हे, है ना। अउ सीजी मूवी तो मैं पहली बार देखे हूँ। अउ ऐसे तो मूवी देखत रहेन, लेकिन फर्स्ट टाइम रहिस हवय सीजी, वो भी टाकीज में, मतलब मॉल में भाई। अउ वीडियो बनाना मना रहिस संगवारी हो, एखर वजह से पिक्चर के वीडियो नहीं बनाए हन, कौन जुर्माना देतिस है ना, एखर वजह से। तो चलो भाई, गुड नाइट। वीडियो बहुत लंबा हो जाही, अभी 9:30 बजत हवे रात के। त टाटा, अपन अपन ख्याल रखू।